रज़ी अल्लाह ताला अन खां मरवी आहे त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी मसनद ते वेठा हुआ त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खिली रहिया हुआ। हज़रत उमर पुछो, या अल्लाह जे रसूल खिलो छो पिया, कहिड़ी वजह जो तव्हां खिलो पिया? तॾहिं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ॿ शख़्स अल्लाह जे साम्हूं विया ऐं हुनजो हिसाब किताब थियणो हो ऐं हिकिड़े ॿई ॼणा वेठा, हिकिड़ो मज़लूम हो, ॿियो ज़ालिम हो। तॾहिं मज़लूम चयो, या अल्लाह मूंखे इंसाफ़ खपे, हिन मूं तां ज़ुल्म कयो आहे। अल्लाह ताला हुनखे चवंदो, वाक़ई तो ज़ुल्म कयो आहे? हू चवंदो, या अल्लाह मूं ज़ुल्म कयो आहे। अल्लाह चवंदो, हाणे हिनखे बदिलो ॾे। तॾहिं हू चवंदो, या अल्लाह मूं वटि का नेकी कोन्हे। तॾहिं जेको मज़लूम हूंदो उहो चवंदो, या अल्लाह मुंहिंजा गुनाह आहिनि, खणी करे इनखे ॾे। जॾहिं इहो शख़्स इहो लफ़्ज़ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, तॾहिं मुंहिंजे महबूब जूं अखियूं भरिजी आयूं लुड़कनि में। चयो, उहो अहिड़ो टाइम हूंदो, को शख़्स, को भाउ पंहिंजे भाउ खे हिकिड़ी नेकी न ॾींदो। तॾहिं मज़लूम पंहिंजी जॾहिं पंहिंजा गुनाह खणी करे ज़ालिम खे ॾींदो त उन सां कहिड़ो हाल थींदो। उन खां पोइ अल्लाह ताला ज़ालिम ऐं मज़लूम ॿिन्हिनि खे जन्नत ॾेखारींदो ऐं पुछंदा, या अल्लाह पुछंदो, हीअ जन्नत कंहिंजी आहे? हू चवंदा, या अल्लाह या त सिद्दीक़ जी आहे, या त सिद्दीक़नि जी आहे, या शहीदनि जी आहे, या अंबिया अलैहिस्सलाम जी आहे। अल्लाह ताला चवंदो, न, जेको मूंखां पैसा ॾेई वठंदो आहे उनखे ॾेई छॾंदुसि। उहो शख़्स पंहिंजा अमल जेके नेकियूं हूंदियूं सभु अल्लाह खे ॾींदो। अल्लाह चवंदो, इहा जन्नत तुंहिंजी आहे। ऐं अल्लाह चवंदो, पंहिंजे दोस्त खे, पंहिंजे हिन रिश्तेदार खे माफ़ु कर। हू चवंदो, या अल्लाह मूं माफ़ु कयो। अल्लाह चवंदो, हाणे तो माफ़ु कयो त हिन जा हथ जले ऐं तूं हलियो वञ जन्नत जे अंदरि। यानी असांखे नबवी नुस्ख़ो इहो थो मिले, जेकॾहिं जन्नत में वञणु था चाहो त पंहिंजनि माइटनि सां, पंहिंजे दोस्तनि सां, पंहिंजे क़रीबी रिश्तेदारनि सां सुठो सलूक करियो, सही उथ वेह करियो, उन सां सुठा तालुक़ रखियो, यानी सुलह करे हलो त इंशा अल्लाह अल्लाह में इहा ई उमेदु आहे त क़यामत जे ॾींहुं अल्लाह ताला असांखे जन्नतुल फिरदौस में आला मक़ाम नसीब फरमाए।